लगाना जना वेतो तो गणेश भगवान। कोनी काही? साधू संत के, गणाधिगण नेमिला, रंग रूप नाही त्याला। महादेव पार्वतीच्या लग्न लाविता तेव्हा हा न होता गण। आणि महादेव पार्वतीचे लग्न लाविले त्याही गणाना त्याही। कोनी काही? ओरे सारू प्यारे भाइयो, आदि अनादि तू गणपती। अरे गणेश करा सुरुवातिया। रुळी भजन माया। हे प्रभु, हमारी एक जड बुद्धि छ, भाटावांग बुद्धि छ। हाव। एन चालना देरो तारो काम छ। हाव। करतानी तो ये छोटे छोटे तार बालक, हा, हाक मारे छ। हाव रे। कोनी काही? हा। प्रभु, तारे कन 64 कला छ। खरेच। और माहिती? एकांदी तरी द। कोनी काही? हाव। एक जर मळगी तो मनक्यारो आयुष्य भलो वे जाव। हाव, उद्धार वे जाव। उद्धार वे जाव। हाव। एखादी तरी कला रेणू। हाव, रेणू रे, रेणू। कोनी काही? हाव। जना ये मानवीरो उद्धार वच, उद्धार। अरे सरू। हा। ए एखादी वायात बारे सेना छोडा गोरा, छोडा गोरा। ए खोका माईती रे तोता बडा गो। ए मारो भरारी रे काजो। कोनी काही? हा। एक जीवा आत्मा रे। हाव। सेन छोडगो रे, छोडगो। छोडगो, छोडगो। खोका माईती रे। खोका वडगो रे, वडगो। कोनी काही? हाव। मारो भरारी। आगासु भमगो रे। कारण संत के, कोण दिवस येईल कैसा? हा। नाही, नाही या देहाचा भरोसा। हा। ऐसा पक्षी उडून जाए। दाही दिशा। कोनी काही? हाव रे, हाव। आपणो आज मामा, हा, पखेरवांग वडन चलेगो। चलेगो, चलेगो। कोनी काही? हा। आज ओर नामेर तेरवी। हाव। आजे ताणू। हा। आपण वाट दिटो। हाव। आणि आते दियांग ओ मामान। हा। कतीतरी आजची जाग जन्मत। हाव। करतानी, हा, आपण आराधना करेवाळ छा, करेवाळ। एखादी वायात बारे सेना छोडा। हे आई वाली मोठली टाळेती टाळेनी, हे सोडा चले गो रे। हा, तुका माईती रा, तुका। हे मारो भरारी रे आकाश। हो, दिनच के दिने भिया, नाशिवंत देह जाणारा सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। शाबास रे। आपणेन सावधान वेर वेळ ईच छ। खरेच। कोनी काई? हाव। हाई नासको सडको देह छ। खरेच। एक दन तो जायवाळ छ। जरूर जायवाळ। कोनी काई? हाव। करन संते के दिने, सूरत से किरत बड़ी, बिना पंखी उड़ जाए। हा। सूरत चली जाए लेकिन किरत कभी ना जाए। हाव रे। कोनी काई? आपणो धर्म ईच छ। खरेच। मुरत जायवाळ छ, पण कीर्तीन रकाडो, कीर्तीन। हा, हमारो मोटो भाई साहेबराव जाधव, इंदूर सामुती 21 रुपया, जांभरुण तांडा, इंदूर सामुती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। ए, एका जीवातला रे। हे सोडा चले गो रे। कोनी काई भिया? हाव। हाई छोटोसो जन्म छ, ती देणेरो बाजार। कोनी काई? हाव। लक्ष 84 योनी कोटी कोटी फेरा। आवतीच लागे वारा मानवाचा। एक वेळा मनक्यारो थारो मळो छ। 84 लक्ष योनी भोगताणी आयचा। नटकरण मळो छ रे। कोनी काई? हाव। हे जीवनेन कतीतरी आचो वगामा। हाव। कोनी काई? नळो कस। छेती मिठो बोलताणी जावा। हाव, हाव। हाई शिल्लक नाम रो, शिल्लक नाम। हा, हमारो भगवान महाराज खिल्लार तांडा, इंदूर सामुती 21 रुपया सप्रेम भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेम सुरुवात। कोनी काई? हे मोतीवाळा, हमार गोरमाटी समाजेर माई देवळो। कोनी काई? हमार सारू नंगारा मेलगो। मेलगो रे, मेलगो। कारण हम भजन गारेचा, भजन। मारी गाडी छ तारे भरोसे प गाऊं भजन। गाऊं भजन तारी नंगारा प। मारी गाडी छ तारे भरोसे प गाऊं भजन, गाऊं भजन तारी नंगारा प। हो, मारी गाडी छ तारे भरोसे प गाऊं भजन, जगदंबा बेटी छ तारे जीवे। मारी गाडी छ तारे। हो, हमारो हरिभक्त पारायण रमेश महाराज, ओन सोरदा तांडा उंदूर सामती 21 रुपया सप्रेम भेट आवच। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेम सुरुवात। हा, हमारो मामा गणेश देवला राठोड, इंदूर सामुती 21 रुपया सप्रेम भेट आवच। धन्यवाद, धन्यवाद। कोनी काई भिया? हा। सेवा भाया, ई तार भरोसे जत्रा छ रे। छ रे। कोनी काई? हा, बरे। इन तारे सारू तोन आणो लागच, आणो। अतराच कोनी, भाटारो भाया नंगारा घोरा घोरा। कोनी काई भिया? सेवा भाया सरसी खोळार माई। नंगारा वाजायो। करण, ए गोरा समाजेन आंग तुलायो। वाजो नंगारा एकी तापे। हो, मारी गाडी छ तारे भरोसे। नंगारा। आंग लान ताणी छोडो रे बणजारा। आव रे, आव। आपणे गोरमाटी समाजेम सेवा भाया ई भजन शिकायो, नाम चिंतन शिकायो। आव रे। करतानी भी आपण तेजे भजन गारेचा। आव। कोनी काई? हा, वरच उपकार छ। वर उपकार छ। खरे। कोनी काई? हा। ओ भाटा पर एक थाप मारो, आव रे। माईती दू दू आवाज निकळो, आवाज। ए मारी गाडी छ तारे भरोसे। मारी गाडी छ तारे भरोसे। हे तू करतानी मोल रे तारो कराम। जगदंबा बेटी छ तारे। मारी गाडी छ तारे भरोसे। कोनी काई सेवा भाया? हा। तारो उपकार छ रे। छ रे। कोनी काई? हा, हा, हा। ओरे सारू, हा। आपणो, हा। हाई जन्म, हाव। व्यर्थ छ। हाव। कोनी काई? हा। व्यर्थ छेनी बी। छेनी। असो जन्म मळणो भागेरो छ भिया। छ रे जबर। कोनी काई संसारे माई गुतारो छ। हाव, कळरो कोनी रे। कोनी काई? हा। संसारे माईती, हा। ज्याने साधविला दोन्ही, त्याच्या एवढा त्रिभुवनात नाही कोणी. कोनी काई संसार करतानी सार किदे। ओरे सारू केर छ भिया। हा। संसार दुःखमळ चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्रंदिवस तळमळ। हा, वा, कोनी काई? हा, आपण खरोखर भिया तळमळेम जीवन जारो छ। संसारेम तळमळ, तळमळ चालू छ रे। कोनी काई? हा, वा। आणि वर माईती सुख मळेर जागा, हा, वा। ही नाम चिंतन छ। खरेच। कोनी काई? देखो तम कधी बी। हा, वा। चिंता जर हटार बी है। हा, वा। तो नाम चिंतन छ। हा, वा। चिंता आणि चिंतन। हाव। चिंतन जर किदे तो सुख मळछ। मळछ। चिंता जर किदे तो दुःख मळछ। हाव, हाव। कोनी काई? हाव रे। ओरे सारू केर छ? हा। संसार दुःखमूळ। कर हा विचार, तरा पार भवसिंधु. हाव रे। संसारेर माई क्षणोक्षणी विचार करते रहा। हाव, तरण चले जावच। कोनी काई, आसो संसार छनी रे मानवेरो। सरे। घोर फिकिरेती उभो सुकारो। हाव, हाव। आणि फिकीर जर मिटारवी, हाव, तो भगवानेर चिंतन करा। हाव रे। चिंतन किदे। हाव, किदे। यदि चिंता हटाच, चिंता। कोनी काई भिया, वतराज कोनी। हे लावो लावो करताणी लारा रे लागा रो। हे लाया ओ तारा रे कमी पडा रो। सिलके बाछरी चाला। सारी वारी सारी गाळ। ए, विश्रांती देवी का। रात सिलके माछेरी चाला। चारी वारी साईंग। ए, विश्रांती छेनी काती। हो, हो। कोनी काई भिया? हा। काई के दिनो भजन लावो, लावो। लावो, लावो। मनक्यार वाया वेगो की लावो, लावो लाग जावच। लाग जाव, लाग जाव। लाया वतरा कमी पडच। पडच। कतराई जरी किदे तो सिलकेम लार काई छेनी। छेनी रे। आणि एर बादे मा। हाव। हमार गामो गामेती हरिभक्त पारायण भजनी मंडळ। हा। कोनी काई? ये कार्यक्रमेम हमार महाराज मंडळी आओ की रमेश महाराज सोरदा तांडा, भगवान महाराज खिल्लार तांडा, शिवाजी महाराज भोगाव तांडा, वामन महाराज नंदगाव तांडा, शंकर महाराज हनकदरी, उत्तम महाराज आडगाव तांडा, माणिक महाराज गडगाव, उत्तम महाराज खरदडी, रामसिंग महाराज सावळी, इंदुर आगमन वेगोच। अब हमारो सोरदा तांडेरो रमेश महाराज, एटे जे बावजाय।